हाँ, हाँ। कोन झर कथे का तो? हाँ। हैं? कोलझर, कोलझर। हाँ, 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 हाँ। अरे, कितने डेरे के हो तुम लोग? हाँ। कितने डेरा है? हाँ, हाँ, मतलब तो चार पाँच है। चार पाँच है। चार पाँच है। चार पाँच। हाँ। और ये कौन है तुम्हारा? चरवाहा है? हाँ, वाइचर, वाइचर है। वाइचर है? वाइचर है। कहाँ से हो? वो इधर छत्तीसगढ़ से है वो। ए बाबू, छत्तीसगढ़ से। बड़ा विचित्र है, वाहट भी है समस्या का। समस्या मोला नहीं है बाबू, समस्या तोला है। ये बता, तेहा कोन गाँव रथस बाबू? छत्तीसगढ़। अरे गाँव के नाम होही। मंगिया टोला। अरे मंगिया टोला कते करा होथे? बुचा टोला। बुचा टोला। त कस रे बाबू, ते छत्तीसगढ़ी तोला भाषा आत होही। अरे जयराम भैया, जयराम। अरे हो, राम, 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 राम। ई लटे पटे लटे। ए, राम राम पटेल कथे, त वह राम राम लटे पटे वाले। का बात हे भैया, काबर बला हस गा? अरे बात अइसन टाइप के पटेल। हाँ। मैं ह गे रहेंव यात्रा, तेला तहूँ जानत हस, ये गाँव वाले सबो झन जानत। सबो झन जानत हे। और मैं जब यात्रा से आए हूँ, और ते मोला जो बात बताएस ना, वो बात हर वास्तविक में सही बात। सही बात हे ना? सही बात हे भैया। लइका मन ला घर से मारपीट के निकाल दिस और घर में रुपया पैसा गहना गुरिया रहिस ना, हाँ। सब ल अपन भाई और बहिनी दे दिस। रुपया पैसा गहना गुरिया ल घला गा? हाँ मोर भाई। अरे ये तो पूरा तहस नहस कर दिस भैया। अरे मोर घर ला बर्बाद करके रख दिस यार। खैर मोर घर ला बिगाड़ी तो बिगाड़ी, दूसरा घर ला घलो बिगाड़ के रख दिस। तो काकर घर ला बिगाड़िन गा? इकर मन कर रहिस रुपया पैसा, हाँ, हाँ। पीना खाना ऐश आराम करना है। हाँ। अरे वही नशा नशा हालत में मेरे भाई। हाँ। अरे ये भेड़ी वाले को कर कोई घर को लिया। कितना परेशान है यार। इतना ठंड के मौसम में रात भर हो गई सोए सोए। लानो न बे, लानो न बे। ये हा, एक झन हे धुन अउ एकर संगवारी। एक झन हे नहीं दो। ना रो माला। लानो तो कहत होबे। ना रो माला। अरे लानो तो कहत होबे। नाच काय अंदुर्रा ना लो माला। रुक ना बे। बड़ा विचित्र करवैया हे गा। तब मैं का कहत हूँ? हाँ। सबसे पहले ना, इकरे मन के फैसला करत हे इसका। हाँ, हाँ। काबर ये छोटे से बच्चा हे कथे। हाँ, हाँ। ये अपन बाई लेके जात हे और एकर बाई चल देथे ना, एकरो भविष्य बन जाही और ये मोर सारा टुरा मंदहा घलो भविष्य बन जाही। त लेगबो कथे अपन बाई ले मन ह। आज मैं पूछे नहीं हूँ, तुही लही पूछी की के। ओ बाबा जी, हाँ, हाँ, ए डहन आव जी। हाँ, हाँ, हाँ। त तोर बाई मिलही त लेके जाबे नहीं जी। क्या तुम लेके जाओगे क्या बे? अरे। क्या बात करता है? अच्छा बात बोल रहा हूँ तो कड़वा लग रहा है ना? अच्छा बात है। चुपचाप बैठो ना। ए भैया दिलीप, ए! एकर बाई ल चिन्हेस ते ह गा? चिन्हेत नहीं हो। हाँ। सूंघे लगही। एकरे टाइप के बच्चा कोई दुधरू दुधरू। अइसे ना? हाँ। त एक काम कर, कते हर एकर बाई तेल चिन्ह के निकाल दो, ओकर सोपरतनामा कर दे भाई। हाँ, ओ बाबा जी, मैं आपके बाई को निकाल रहा हूँ। हाँ, हाँ, हाँ। बने ढंग से चिन्हना। हाँ, हाँ, चुनूंगा, चुनूंगा। हाँ? चुनूंगा। वाह, चिन्हना कथों, चुनूंगा कथे। और मेरे को एक मेंढी पिला देना। हाँ, दे, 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 दे। बैठो बाबा जी, चल तो वो, ते हरस का वो। ओहो, हो गे भाई भेड़ी वाले ला। ओहो। ओहो। ओ भैया। ओ। वो कटकट ले मोटी। हाँ? कटकट ले मोटी। त का मोटी मइनसे मोटी नहीं रही। ओ भैया। ओ। यानो, यानो, दूसरा लानो। यानो, यानो। दूसरा लानो। मतलब नो हे। लानो। मर गे ददा। यानो, यानो, दूसरा लानो कथे। नो हे कथे। ठीक हे बाबा जी, मैं दूसरा लानत हों। चल तो वो, ते हरस का वो। ये तो सोझा छत्तीसगढ़िन हो। छत्तीसगढ़िन हे? हो। त तोला कइसन चाहिए? ओ भैया, राजस्थानी, राजस्थानी। राजस्थानी? हो। त मैं तो राजस्थानी मन ला पहचाने नहीं हों, एकाध ठन पहचान बताओ। हो, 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 हो। येन रपो, येन रपो, येन रपो, येन रपो, पो, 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 पो। एन रपो, एन रपो, एन रपो, पो, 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 पो। मतलब का होही भाई? हाँ, मतलब गोधना वाली। हाँ, गोधना वाली, गोधना वाली। ठीक है बाबा जी, मैं गोधना वाली निकाल रहा हूँ। चल तो वो, तें हरस का वो, पो, पो, पो। ओ, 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 मालिक, मालिक, किधर गए वो? ओ, तारे मारे किते? ए, तें हा तोर बाई ल काबर ढकेलत हस? कहाँ ढकेलत हों, पेलत हों बे। ओ मालकिन, वो ननकू शोभा ल कोन दूध पिलाई वो? वो मेंढी से दूध पिलाई वो। ए, तें हा तोर बाई ला काबर मारथस? कहाँ मारत हों, पीटत हों बे, पीटत हों। ओ मालकिन, मालिक को छोड़कर किधर गए वो? పోన తీరున వాడుంబా. गलती ना करे हमार। ए, तें हा तोर बाई ल काबर मारथस? अरे हमारे भाई को हम कुछ भी करें। अरे कुछ भी करना हे त तोर डेरा म लेग तहन मारा चैठा ठा। ए वर्कर। हाँ। हमारे मालकिन 100-150 लेके जा रहे। हाँ। ओ मालकिन क्या बम लगा। अबे, अब ना पकड़े हो। मालकिन, मालक पीठ ला मारा चट चट बाजत हे वो। जतर कतर, जतर कतर, जतर कतर। ओ भैया। हाँ। वो हमारे मालकिन को लाया कौन लड़का है? बात अइसे बाबा जी, जइसे आप अपन बाई के संकट में पड़े रहेव ना, वइसे हमर सरपंच भैया जो हे अपन घर गृहस्थी में फंसे। 5 मिनट बैठ बाबा जी, वो लड़का ल बिल्कुल दिखा आप। अरे वो कौन, पहले हमको दिखाओ। 5 मिनट बैठ ना, बैठ, बैठ। अब इकर घर के मामला में कोन ला पूछे जाए? इकर घर के मामला में सबले पहिली भैया के सारी ल पूछे जाए। अइसे? हाँ। बला फिर ओला। ले ठीक हे, मैं बुलात हूँ। ए समधिन। आई, काय समधी महाराज? मैं तेरे लिए 13 अंडा उसन दिया हूँ और फोकला कोनिस दिया हूँ। जैसे तुम्हें खाना है, चार फांकी काट के खाओ या दो फांकी काट के खाओ। ये पटेल है, एक एक करके देंगे। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। गुड्डू के मौसी आए। अरे एक नंबर लगी चौकी सच्ची हे। हाँ? एक नंबर लगी, इसका तो सच्ची हे। कइसे तुंहर डहा अइसा नइ होय? आए, कोई मन करवाथे, कोई मन करवाबे नइ करे। अरे, हमर डहा बिल्कुल नाचा कराथन, नित पंडवानी कराबो, नित रामायण कहवाबो, लेकिन कहीं न कहीं कार्यक्रम करवाबो। आए, बने, बने, तुंहर गाँव बने हे। हमर गाँव ला रोज के साबुन में धोथन, तब गाँव ह बने हे। त कब के आहस वो? ए बेटा, देता हूँ। सब बने बने? सब बने बने। त तोरे नाम हे सुखबती वो? आए, हाँ, मोरे नाम हे। अच्छा, त कस वो सुखबती, एक आध दिन अउ आए रहे हमर गाँव के हवो। आए, ये गाँव में पहली बार आत हों मैं, ते को खवाए नहीं हो। हाँ, हाँ। ता तोर बहिनी कहत रहय, कते दिन तोला वायरिस अइसे कहत रहय वो, 40,000 पइसा, 60-70 हजार के सोना चांदी, सब ला मांग के लेगे, लइका मन ला मार के निकाले के कहत रहय, काबर अइसने करथस वो? आय, तो अपनी दीदी बता दिस, हैं? वो हम कहीं जाना ना कहीं नहीं, हमर नाम काबर लेतिस वो? हम तो जानबे नहीं कर। अरे, त वो ह लबारी मारत हे, धुन ते ह लबारी मारत हस ते? आय, आय, आय रहतेन, लेगे रहतेन, त जानतेन हम, हम तो कहीं नहीं जान। हाँ। ए समधिन, लेगे हबे ते सही सही बता, हम तोला कहीं नहीं करन। हाँ ना। त लेगे रहतेव समधी, त लेगे हो कहि देतेव, हम तो जानबे नहीं करता। ते हा झूठ भर मत बोल समधिन। आय, आय, हम कभू सच नहीं बोलन, ते का झूठ ला बोल बता? तोला पूछों समधी, का ये साठी खवई हे? त का दारू भट्ठी जवई हे? ते ठगा कने तइसे लगत हे मोला। ते हा ना लेगे होबे ना ते सही सही बता, नहीं तो इतना पिटाई पीटहूँ, इतना पिटाई पीटहूँ, खोरे खोर कुदा कुदा के मारहूँ, बता देथों। भगवान कसम का जानबे नहीं करों, हाँ। गऊ कसम का जानबे नहीं करों, हाँ। मैं अल्लाह कसम का जानबे नहीं करों, मैं समधी कसम खा का जानबे नहीं करों। ए, गलती ते करबे, कसम मोर खाबे। ता तोर बहिनी हमला रो रो के बताय हे कि तुमन आय रहिस मांग के लेगे हे कहिके, त का ते ह दुनिया भर के कसम खाबे रे? आय, हम जानन नहीं। आय रे। हैं? आय रे। अभी गुन के पूछत हों त झुलना से झुलात हस, पालो पर कसम खात हस। भैया लेगे। का कहत रहिस हे? 40,000 पइसा, हाँ। 60-70 के सोना चांदी ला। हाँ। अउ लइका मन ला मार के निकालबे के। महूँ पइसा कौड़ी देव कहे त महूँ कहे लगे रहेंव। वो धर के भगा दिस ते 8 दिन होइस हे अइसे ते। भैया लेगे सफो ला। ए, नहीं लेगे से कोका नहीं। लेगे, लेगे, सफो धर के भगा गे। का इहाँ बोझा बोहे बर आय रहे? भैया लेगे। तोर फैसला बाँचे ते भेड़ी वाले कर जाके बइठे। ओ, ना रे, ना रे, ओ। एकर भैया घला हे गा? हाँ। बला तोला। ए समधी महाराज। कोन हे जी? चलो उठो। अरे यार समधी। ओए। ते हरस समधी। हाँ। समधी। ओए। आज मैं ज्यादा पी डारे हँव समधी। अरे। अरे डेली पियई चलत हे समधी। डेली पियई चलत हे? हालत पस्त हो गे। अरे त डेली पियई ला उतारा के जरूरत पड़थे। समधी, बढ़िया करे समधी संघर गे ते, थोड़ा लिट्टी पैक बना देव समधी। अइसे? हाँ। त ते अइसे कर, ते डिस्पोजल ला धर, ए पटेल ह दारू ल ढारत जही। अच्छा। मैं ह पानी ल ढारत जहूँ, अउ ये भेड़ी वाले तोल चखना देत जही। राम राम पटेल, राम। जय राम, जय राम, जय राम। कहो हस पटेल? हाँ। चलो कोई बात नहीं है। का हे पटेल मन सन खाबे पीबे ना, हाँ। मान सम्मान बने रथे। अइसे? हाँ, हाँ। त पीथो पटेल? नहीं, मोला त नहीं लगे। अरे, त शाकाहारी वाले हो? हाँ। हमन तो मांसाहारी वाले हन पटेल। बात अइसे हे, पियई खवई कहाँचो नहीं गे हे, रात गे हे त गे हे, अभी दिन भर बचे पिए बर, है ना? बात तो सही है पटेल। तोर बहिनी के नाम सुखबती हे का? अच्छा, मोर नान्हे बहिनी के नाम हे। है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, त उही सुखबती कहत रहिसे, कते दिन आय रहेन हमन, हम दीदी भांटो घर, भाई बहिनी। अच्छा। 40,000 पइसा, 60-70 हजार रुपया के सोना चांदी सब ला मांग के लेगे हन, अउ लइका मन ला मार के निकाले ते कहत रहिस, काबर अइसने करथस रे अंधरा? ए बात करथस पटेल, वो लड़की टोरी के बात ला पतिया गे ते। वाह। अरे वो कहीं जाने वो 10 रुपया नहीं चिन्हे सके तो 40-40 पइसा हजार। ए हा ना लेगे बे, सही सही बता, नहीं तो पिटाई पीटहूँ मैं, हाँ? ए पटेल, बिना मतलब के चोर मत कर। हाँ। का सबूत हे, बोलो, सबूत देखा। तो सबूत चाहिए ना? हाँ, सबूत चाहिए। हे मुन्नी, ते हा वटी जान के आय रहे, ते मुड़ ला नी ढाकत रहे, अभी काबर ढाकत? चल बता, चल बता ला। वाह, त हुआ आज बहिनी। हाँ भैया। कब के हस वो? ये तो ले अगुआ। आजे पहुंचे हस। ये तन के खबर ल त नी बता हस ना? काला नी बताबे, धका धक भका भक चलत हे। हमर चुंदी झर गे। पूरा बात ला बता दे रे बा। ते हा लेगे बा, ये हम धका धक खात, हम कइसे लगाथे, हम जान। बकली में तो तोर बर राखे रहवा। का कहत हे तोर बहिनी, काबर धकियात हस ओला? पटेल, हाँ। पूछेंव ना, हाँ। बताइस, लेगे हँव कथे बहिनी। त ते हा कहत रहे, 10 देखा था, दोबला ला, हैं? सफा पइसा कौड़ी धर के भाग रहे हे। अउ इधर देखा का था, खपला था, हैं? ला बता दे। लेगे हन पटेल। लेगे हस? गलती हो गे पटेल। का करबे, पैसा कौड़ी नहीं रहिस पटेल। हाँ। एक बार माफ कर दे पटेल। माफ कर दे पटेल। अच्छा हाहाकार मचात हस रे बाबू, तोर भाटो घर ला। गलती हो गे पटेल। है नी? तोर भाटो घर ला बिगाड़ेस त बिगाड़ेस त ये भेड़ी वाले तोर का बिगाड़ कर ओकर बाई ला हक बे। कहाँ पाए रे? कहाँ पाए बे? हाँ, पटेल। हाँ। पूछना वाला। ये एकरे भाई हे पटेल। रात भर होगे बेचारा खोजत हे, पर ले पर ठंडा में। का बूता करवात रहे बे? साले मारूंगा साले, नीचे दबेगा साला। सात बूढ़ा हे पटेल। हाँ? तीन बुढ़ता हे पटेल। तीन बुढ़त। अला 8 दिन हो गए हम खोजते खोजते। ऐसे ना? शाम के आया हे पटेल। ये हाँ, भेड़ी वाले के बाई लाए तोर भैया ते के दिन होय? आय, 8 दिन हो गए लाने ते। साले दोगला हा। अरे मारो मत, साला मर जाएगा, बदनाम हमारा हो जाएगा, छत्तीसगढ़ में आना बंद हो जाएगा। अरे तो गलती करे मार खाही थे ना। एक काम करो, हाँ। ऐसे लोगों का हमारे राजस्थान में निर्णय होता है। निर्णय होता है। हाँ, कर दे क्या निर्णय? बढ़िया बात है बाबा जी, कर दो। पटेल, हाँ। ये मेरे बाई को 8 दिन तक के रखा था। हाँ, हाँ। एकर बाई ला मोर बर 4 दिन बदे दे। ये बइला भैंसा समझ गया, अल्टी पल्टी करत हे। अरे वैसा गलती किया है। तो गलती करे सजा देना। ए बे, आज के बाद ऐसा काम करोगे क्या बे? नहीं करूंगा बाबा। साला मारूंगा साला, नीचे दबेगा। माफ कर दो बाबा जी। हमारा दो दो मेंढी भी खाया साला। अरे! एक मेंढी खाया। एक मेंढी। अगर हमारे डेरा में होता उसका चार नहीं बचता। तूने सोच का कहा तेला? हाँ, पटेल। हम लोग बहुत खतरनाक है, समझे नहीं? पटेल, उसको समझा देना। हाँ, हाँ। ए भैया सरपंच। अरे काय गा? ए डहन आना गा। ए सफा तोर सारी अउ तोर सारा चाल हरे, तोर घर ला पूरा बर्बाद करे ते हे। सबो बात ला बताइस ना? हाव। कस रे बाबू, ये घर ला ते साधारण घर समझे रहे। सोचे रहे होबे बाबू रे, मैं भाटो घर में जाके भाटो घर ला बिगाड़ लेहूं अउ मोर घर ला बना लेहूं करके, लेकिन मोर नहीं बिगड़िस रे बाबू, बिगड़िस ना तो तोर बिगड़िस। जैसे तोर बहिनी के साथ में मोर घर में आहस, उसने टाइप के तोर बहिनी के हाथ ला पकड़ ले अउ चले जा बाबू तोर घर में। नहीं भाटो, आज मोर से बहुत बड़ गलती हो गई भाटो। मोर गलती के सजा दीदी ल मत दे भाटो, एक बार रख ले भाटो। अरे ये बाबू, ते हा तोर भाटो ल का माफी मांगथस? अरे माफी मांगना तो लइका मन ल माफी मांग, जेकर गली गली बिंदरी बिनास करे हस तेला। गलती हो गई पटेल। भांची भचरा गंगा गोदावरी के समान होथे। अरे वो एक देवता के समान होथे, जेकर चरण धोके पानी पिए जाथे। कई कुल के पाप कर रहे, वो तर जाथे। तोर भांची भांचा मन कोई तारही ना त सात पीढ़ी के पानी रुतोत ले तरबे। हाँ, पटेल। अउ कोई नी तारिस ना त खुरच खुरच के मरबे। मरबे। भांची। हाँ मामा। आज मोर से बहुत बड़ भूल हो गई भांची, माफ कर दे भांची। ले मामा, गलती बड़े बड़े से हो जाथे गा, माफी हे मामा। माफ कर दे भांचा। माफी हे मामा। अरे कहाँ वो? अउ तोर कैसे करे के विचार हे बाई? वैसे तो मोला रखे के विचार नहीं हे, ते जैसे आहस ना, वैसे टाइप के चले जा। अरे अइसन अइसन नारी ल हमर गांव में रखना च नहीं हे भैया, मैं कहात हंव। वास्तविक बात ला बोलत हस पटेल। हमारी छत्तीसगढ़ सरकार नारी मन ला का चीज में सम्मान नहीं दिस अउ का चीज में अगुवा नहीं रखिस मोर अरे भाई। का चीज में का नाम रोशन नहीं करत हे सरकार ह गा। पंच में देख तो नारी, सरपंच में देख तो नारी, जनपद में देख तो नारी, यहाँ तक के राशन कार्ड तक में नारी। अरे गांव गांव बना दिस महिला फौज नारी। अगर अइसने टाइप के हर घर अउ हर गांव के नारी मन करे तो हमर देश के विकास कैसे होही मोर भाई? मन तो भरोसी विकास करही भैया हमर देश ल अइसने में। सरकार कहात हे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अरे नारी के दुख ला नारी नहीं जाने सो, तो ते काकर दुख ला जानबे? बाबू भैया, मोर से गलती होगे, मोला एक बार माफी कर देबो। हम का तोला माफी देबो? माफी मांगना ते चार समाज गंगा बइठे आए हे दाई भाई मीटिंग में, ते मन हे, साथ में लइका मन हे, ए मन ला माफी मांग, माफी करी, हमरो डहन ले माफी, कैसे गा? सही बात हे भैया। का होइस बाबू, मैं माफी मांगे बर तैयार हूँ। सुनत हे आप ही। आज मैं मोर भाई अउ बहिनी के बात ना मान। मोर सब के लइका कहिके मार के घर से निकाल दे। मोर से बहुत बड़ी गलती हो गई। अपन बहिनी समझ के एक बार मोर गलती ला माफी कर दे यार। हाँ माँ। ममता, देख बेटी, तोर ही ममा के गीता मैं तुम्हारा मार पीट के घर से निकाल दे। मोर से बहुत बड़े गलती हो गई बेटा, एक बार मोला माफी कर दे। तोर जगह हमर पाँव में नहीं हे माँ, हमर दिल में हे माँ। माँ, आज के बाद सौतेला तो नहीं मानस ना माँ? नहीं बेटा, मैं तो तुम्हारा कोख से जन्म दे, ऐसे मया दुलार करूँ बेटा। हाँ माँ। भैया सरपंच। हाँ भैया। अब महूँ ला छुट्टी दे न भैया, महूँ मोरो घर डहान जहूँ गा। हाँ ले जा सकथस भैया, आज ते आके मोर ए उजड़हा घर ला बना देस, सुजा देस, एकर बर मैं तोला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ भैया। हाँ भैया। ले जा सकथस। पार्वती, अरे ते हमन ला का माफी मांगथस वो, अउ हम तोला का माफी दे सकथन? त ये देवी ला, ये एक साधारण देवी समझे रहोबे, अरे वो एक साधारण